तैं स्कूटी रानी, मैं बुलेट राजा। अरे यार, कहाँ से पैसा जुगाड़ करूँ? भैया से पैसा लूँ, लेकिन कैसे? आइडिया। भैया। हाँ। दे, गाड़ी ला मैं साफ करत हूँ। ये ले। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है। बस, बस, ज्यादा मत चमका मोर गाड़ी ला। का काम हे तेला बता। ये फंस गया सीएम। ओ भैया, मोला ब्यूटी पार्लर जाए बर 5000 चाहिए रहिस हे। तोला देख लूँ रे कोदूराम। अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। भैया, मोर बहनी के चलना अच्छा सेविंग कर दे, ताकि गांव भर में पूरा मोर बहनी सुंदर दिखना चाहिए। हाँ भाई। कतना मस्त 50 में काम निपटा देंव। बाँच गे न दा, नहीं तो जबरन के मोर 5000 भी खर्चा हो जातिस। ये दुख का खत्म नहीं होता बे।